पिछला खंड में रउआ सुनले बानी की दुर्घटना के समय सौरभ के घर से भागत घरी गली में मेंटल के कुकुर काट लेला। उ ओकरा से बचावे खातिर ओहिजा आपन पैंट उतार देला। कुकुर आपन पैंट भींज लेला। बाकिर गनीमत बाकी उ फाटल पुरान टुकड़ा बच जाला। साइंटिफिक और टुकड़ा में दर्ज नेवता पर पूरा शोध करेला आ ओकरा बाद साकेत आ सुबोध शैलबाला के सच्चाई जाने आ मयोंग के टैक्सी ड्राइवर केशु से मिले खातिर असम के मयोंग चल जाले। केशु ओ लोग के एगो बेज रंग के चुड़ैल डॉक्टर के लगे ले जाला। 20 मिनट में अपना जादू से साकेत के घाव गायब कर देला। तब सुबोध भीख से यक्षिणी के बारे में पूछेला कि बतावत बेज रंग बीच में रुक जाला। अब आगे डॉट चिल्ला उठल, अगर रौरा लोग के समस्या ठीक हो गईल बात त हमरा के मुक्त कर दी औरी यात्री छोड़े के पड़ी, काहे हमरा के नुकसान पहुंचावत बाड़ू। साकेत तब बुदबुदात निकल के कहेला, तू अजीब बाड़ू, का खातिर दुगुना पैसा देले बाड़ू। बाकिर बाबूजी, केशु कहले, खैर सुनी, ऊपर से 200 औरी दिहल जाई, लेकिन हिलत दुलत कहानी के परेशान मत करी, रउआ इहा शांति से रहे, समझल। साकेत अंगुरी देखा के केशु के समझवले। केशु खुश मन से कहलस, जरूर बाबूजी। टैक्सी रोक के ओहिजे रुक गईलन। साकेत जल्दी से फेरू से भीतर चल गईलन, काहे कि यक्षिणी के बारे में जाने के भी उत्सुकता रहे। लंगादीन इहे बतावे लगले, एक बेर शिव के तपस्या तोड़े खातिर कामदेव उनका पर आपन काम अस्त्र के प्रयोग कैले। एही समय कामदेव भी काम के हथियार से पार्वती पर हमला कैले। चूंकि ओ घड़ी सृष्टि खातिर जरूरी रहे, ऐसे पार्वती उनका के माफ कर दिली। लेकिन काम अस्त्र के असर के चलते काम के भाव उनका माथे प पसीना के बूंद के रूप में आ गई, जवना के उ हाथ से पोंछ के बिखेर दिले। ई बूंद धरती समेत पूरा ब्रह्मांड में बिखराई रहले, जहां से कई गो यक्षिणी लोग के जन्म भई। ये सब यक्षिणियां कामुक होके आपन कामना पूरा करे खातिर ऋषि लोग के छुवे लगले। खिसिया के ऋषि लोग उनका के गारी दिहल की जबले केहू उनकर आदर से पूजा ना करी तबले उनका के देवी ना मानल जाई। बाद में ही लोग ऐसन घूमे लागल कि यह धरती से स्वर्ग तक कहीं भी घूमे में सक्षम हो गए। वो दिव्य शक्ति से संपन्न रहली। पानी से इनकर खास संबंध बा। वो लोग ओकरा के बढ़ावे ले अहुरी राक्षस से आगे बढ़ेले। समय के साथ 8 गो प्रमुख यक्षिणी के पूजा होखे लागल, जे ओ लोग के साबित करेला वो अलौकिक व्रत हो जाला, आजे भरपूर धन अर्जित करेला। ऊपरे तंत्र के एगो औरी पहलू बा, जवना से कुछ हो छिपल नहीं खे। उहा कुछ ऐसन यक्षिणी के अभ्यास जवना के बारे में केहू के पता नहीं थे कि कुल मिला के 4 गो बा। कहल जाला कि बरिसन पहले कामरूप असम में एगो आदमी यह चारों के साबित करे के कोशिश कैल सी, लेकिन खिसिया के यक्षिणी लोग ओकरा के गारी देके एगो बहुत खतरनाक यक्षिणी के पीछे छोड़ के चल गई। वो व्यक्ति 20 साल तक लगातार ब्रह्मचार्य के पालन कैला के बाद आपन आध्यात्मिक साधना कैले। बाकिर यक्षिणी उनका साथे मस्ती कके आपन जिंदगी खत्म कर दिहल सी। धीरे धीरे उनकर गुस्सा बढ़े लागल। ए गांव में रोज नदी के किनारे लाश मिलत रहे आ यक्षिणी के खून से लिखल जाता। लोग डर से कबहू रात में नदी के किनारे ना जाला, जाइब तक कबो ना लौटब। नदी के किनारे अन्हार में पायल के छाव हमेशा रोमांटिक घबराहट बनवले रखले रहे। पूर्णिमा के रात में महिला के मेकअप के सामान रास्ता में पड़ल मिलन। एकरा के उठावे वाला एगो युवक के देखलस। अहुरी उस सेक्स के ओकरा के मारत रहली। धीरे धीरे उ राती काल में जनता पर हमला करे लगले।
मेहरारू लोग परेशान हो गए काहे कि एक तरफ ओ लोग का जगह मस्ती करत रहली आ ओ लोग के मरद के ऊपर से मारत रहली। अईसना में सब केहू ठान ले कि पूर्णिमा तक केहू के पत्नी से संबंध ना हुई। आ पूर्णिमा के दिन सब लोग एगो पीपल के पेड़ के नीचे जुट गई। ओही दिन ओहिजा 100 जादूगर भी जुटल रहले। गांव के जमींदार तालुकदार रहले। कहीं से एगो जोगी भी बोलवले रहले औरी उनका साथे एगो जोगिनी भी आयल रहे जेकर नाम मधुबाला रहे। मधुबाला एगो हाई ऑर्डर के जोगी रहली। जाल बिछा के गांव के लइका के नदी के किनारे भेज देहलस। नदी के किनारे लइका पर यक्षिनी टूट गई। गिर के ओकरा संगे सेक्स करे लगली। जैसन की निर्धारित कईल गईल बा एकरा संगे संगे सब लोग भी एक संगे शारीरिक संबंध बनवले। मधुबाला संभोग के समय पैदा भइल शुद्ध ऊर्जा हस्तांतरण के चारों ओर ढाल बनवली। जवना के चलते यक्षिनी ओकरा में फंस गई। तब जादूगर लोग अपना जादू से ओ यक्षिनी के जेल में बंद कर दिले। बाकिर जेल में रहत घरी यक्षिनी कहले रहली कि फेर लव तब आ कब लवती तक केहू ना बाच पाई। ओ दिन से आज तक एक इंसान के छोड़ के केहू ओहिजा जाए के कोशिश ना कैलस। उके हाँ सुबोध आ मंटले मुंह खोल के पूछले। घंट गोपाल लंगादीन कहले। घंटा गोपाल ई के हवे? काला जादू के बहुत बड़ लोग इनका के इज्जत से देखेले कि उहे लइका ह जे ओह रात मधुबाला आ औरी लोग के कहला पर नदी के किनारे गईल रहे आ आजू ले घंट गोपाल अकेला ऐसन आदमी हवे जे यक्षिणी से भेंट तक से बाज गईल रहले। लंगादीन बात खत्म करके कहले। फिर उ औरी कहे लगलन। बाद में मधुबाला उनका के गोद लेहली आ सब कुछ सिखवली। बाकिर मधुबाला के एगो औरी लइका हो गई। जवना में घंटा गोपाल से नफरत पैदा हो गई। काहे कि घंट गोपाल अपना ज्ञान के कबो अमानवीय काम में इस्तेमाल ना कैलन। उल्टा मधुबाला के लइकी ओकरा के मारे अवुरी मोहित करे लगली। अवुरी उनुका उदात्तता के चलते बहुत घर हमेशा खाती तबाह हो गई। धीरे धीरे उ पूरा तरह से करिया हो गईली आ पिशाच सिद्धि में बदल गईली। लोना चमरी परंपरा के उलट व्यवहार करत रहले ऐसे सजा मिल गईल आ एह जगह से निकले के पड़ल। कहल जाला कि उ आधा यक्षिणी के रूप प्राप्त कर लेहले रहले। जवन की उनुका अपना करिया शक्तियन के बल पर मिलल बाकिर पूरा रूप खातिर उनुका घंटा गोपाल के बलिदान देवे के पड़ल जवन उ ना दे पवली। घंटा गोपाल लुकी मंत्र के प्रयोग कैलन आ उ लुका गईलन। उ बहुत जानकार हवे श्री घंट गोपाल जी सुबोध कहले। आ मौका के फायदा उठावत उ फाटल पुर्न का कागज लंगादीन का और बढ़ा के कहले। ई का चीज हा? का रउवा कुछ बता सकत बानी? कागज देखते ही वो अचरज से कहले। एकरा के पलट सकेला? तू इहा रह। लंगादीन फेरू से भीतर गईल आ हाथ में 2 गो कप लेके लवटल। उ लोग चाय पियले रहे। जब दोनों लोग चाय लेके पास में रखले तब लंगादीन बतवले। चाय पी ली, ठंडा हो जाए तब हम शांति से बताए। का रउवा एकरा बारे में जानत बानी? सुबोध पूछ ले। हाँ। लंगड़ा दीन एगो टेढ़ मुस्कान छिपा के ओकरा से कहलस। अब दोनों जाना छोट छोट आज्ञाकारी बच्चा निहन जल्दी से चाय पिए लगले। चाय पियला के बाद दोनों वहां बेहोश होके गिर गईले। मनमोहक चाय रहे। एकरा के पलट सकेला? उनकर काम हो गई। आई जाई। दूसरा कमरा में जोरदार आवाज में लंगादीन केहू के आवाज देले। कुछ देर बाद जब सुबोध आ मेंटल के होश में आ गईल तो दोनों जाना एक संगे हो गईले।
चड्डी अनजान जगह पर बनियान पहन के बांधल रहे। उनकर कपड़ा कुछ दूर ओहिजा पड़ल रहे। ओ जगह पर 100 गो इंसान के खोपड़ी राखल रहे। बहुत देर बाद लंगदीन एगो शिकारी आ हाथ में नून के टोकरी लेके ओहिजा आवेला। उ एक के बाद एक 10-20 हंटर मेंटल आ सुबोध के मार देला। हम का कैले बानी? काहे मारत बाड़ू एकरा के पलट सकेला? ई टुकड़ा कहाँ से मिलन? साच बात बताई ना त तोहार मौत आज हमरा हाथ में इहा हुई। भौह उठवले आ दुनु जाना से कहले। जेकरा मालूम रहे कि गरीब का करीत, ओकरा मालूम होइत कि ओ असल में ओ लोग के मार देले रहे। लेकिन ओ कहले कि उनुका ए विषय पर कुछो पता नहीं थे। उनकर जवाब पर लंगदीन के मन औरी भटक गए। उ टोकरी से नून उठा के अपना घाव पर फेंक देहलस। दोनों जाना दर्द से चिल्ला उठले। बाकिर ओ गांव में ओकर चीख केहू सुने वाला ना रहे। अब सुबोध एगो चाल चला के लंगदीन से कहलन कि उ सब कुछ बतावे खातिर तैयार बानी। बाकिर एक बेर खोल देहला पर उ मान गईलन। जैसे ही ओ लोग के खोलन त मेंटल लंगादिन के पेटी से जमीन पर फेंक देहलसी आ नमक के टोकरी ओकरा चेहरा पर गिरा देहलसी। कुछ देर तक उनकर संतुलन खत्म हो गई। तब तक सुबोध वहां से कपड़ा आ उ टुकड़ा दोनों लेके मेंटल लेके भाग गईले। भटकत भटकत कहाँ आ गईलन तबले कुछ ना मालूम रहे। बाकिर पीछे से केहू के चलत आवाज आवत रहे। जवना से साफ हो गई कि लंगदीन अभी भी पीछे बाड़े, ऐसे उदौड़त रहले। मयूं चारों ओर घना जंगल से घिरल बा। अंत में दोनों जाना ऐसन जगह पर पहुंच गईले जहां से सड़क खाली जंगल के ओर जात रहे। यार अब का करे के बा का सड़क हमनी के जंगल में ले जाए। हामफत सुबोध मेंटल से कहलस। भाई एह लंगड़ा दीन के हाथ से मरला से बढ़िया बा जंगल पार कई। ई बेटिकोड हमनी के जरूर मार दी। मेंटल भी हांफ उठल। आजा तब तक ठीक बा हमनी के जंगल में कवनो रास्ता मिल जाई जवन हमनी के यहाँ से बाहर निकाल दी। सुबोध कहले। एक बेर फेरू पीछे मुड़ के देखलस त केहू उनका ओर आवत रहे। त अब दोनों जाना राम भरोसा जंगल के राह पर चले लगले। जंगल बहुत मोट रहे। दोनों जाना जात रहले। मेंटल रास्ता में सुबोध के बतवले। भाई का बेरा आ गईल बहिनी चोद कि लंगादीन हमनी के साथे ऐसन व्यवहार कैलस जैसे हम ओकर बेटी के हाथ मंगले हो खबजा। हा बेबी ना, ओकर परिवार ओकरा के मंगले बा। सुबोध कहले। जंगल में बहुत दूर अइला के बाद उनुका 2 आदमी मिल गईले। एगो सुंदर लड़का जेकर विशाल दाढ़ी, मूछ आ फाटल पुरान कपड़ा पहिनले रहे। उनका साथे एगो बहुते आकर्षक लड़की रहे। दोनों आदमी उनका लगे चल गईलन। लड़की दोनों जाना के बहुत ध्यान से देखलस आ कहलस। शायद रौरा लोग के रास्ता भटक गईल बा। हाँ दोनों जाना मिल के कहले। कवनो बात ना, हम तोहरा के यहाँ से निकाल दे, चिंता मत कर, तोहार सांस खत्म हो गईल बा। पहले यहाँ कुछ देर आराम करी, कहलस की लड़की। दोनों जाना कुछ देर आराम करे बैठ गईले। लड़की ओकरा के अपना बोतल से पानी दे देहलस। खैर रौरा लोग के यहाँ नईखी लौकत, तब केहू एह जंगल में ना आवे के चाहत बा, खास कारण बा। लड़की फेरू से पूछलस। सुबोध एकरा के बढ़िया से जानत रहले। ओ कहले। हम ओह यक्षिणी के पता लगावे आइल रहनी जेकरा के गांव के लोग के मदद से तालुकदार के जेल में बंद कर दिहल गईल रहे। तभी सब बतावे वाला आदमी हमनी के मारे वाला रहे। बहुत मुश्किल से ओकरा से भाग गई।
लेकिन यहाँ से अपरिचित होके काहे की एहिजा अटक गए। सुबोध के मुंह से यक्षिणी शब्द सुन के बड़का दाढ़ी मोछ वाला लड़का चौड़ा आंखी से उनका ओर देखलस। कुछ देर बाद लड़की बोलल, हमार नाम पपोरी तालुकदार हा। उ तालुकदार हमरा खुद के परिवार के रहले जवन उनुका के जेल में बंद कर देले रहले। खैर तू लोग हमरा साथे आव, हम तोहरा के एहिजा से निकाल दी। सुबोध आ मेंटल एक दूसरा के अलग अलग आंख से देखत रहले काहे कि वो लोग के समझ में ना आवत रहे कि पपोरी के साथे जाए के बाकी ना। बाकिर लंगादीन और लोग के मौत के रूप में खोजत रहे। ऐसना में अब एकमात्र रास्ता रह गयल कि उनका साथे चलल जा। लेकिन जाए से पहले मेंटल ना रुकल, ऐसे उ पूछ ले, ए जंगल में ए भाई लोग के का करत रहनी? तू कहाँ बाट? तोहार शंका भी होखल तय बा आ उ हमार भाई ना हवे, बस दोस्त आ उ लोग एहिजा रहेला। जंगल पार करे में बहुत समय लागी, त जल्दी से हमरा साथे आजा। पपोरी दुनू जाना से कहलस। दोनों हिम्मत से उनका साथे चल गईले। उस सही कहत रहली जंगल बहुत मोट आ लम्हर रहे। डॉट चलत चलत बहुत समय बीत गई, बहुत मुश्किल से, लेकिन ठीक ओसी जैसे पास भइल रहे। अब तीनों आदमी मुंह पर खड़ा रहले जहां से मुख्य सड़क से शहर के ओर जा सकत रहले। तबे सुबोध के गर्दन में कुछ तेज लागल। सुबोध के गर्दन पर चाकू डाल के पपोरी मंटले से कहलस, जेब में जवन बा फिलहाल यहाँ रख के अपना साथी के संगे 9-2-11 बन जा। मेंटल घबरा के आपन पर्स ओकरा हाथ में रख देहलस। उ जल्दी से खोल के ओकरा में आ ओ टुकड़ा में कुछ पैसा मिल गई। टुकड़ा देख के उ पैसा के मेंटल में वापस कर देले। आ बोली लगावल जाला, हमार नाम चुन्नू हा, काटत बानी नुन्नू, लेकिन हम रउआ लोग के छोड़ के चलत बानी। इस सुन के सुबोध कहले, हमरा तब पहल ही से लागल कि तोहार चेहरा देख के कि तू तालुकदार ना हऊ, मकान मालिक परिवार के सदस्य हवे, बिल्कुल भव्य। तब चुन्नू कहलस, हा पपोरी तालुकदार हमार मलिकाइन के नाम हा, हम उनका जगह झाड़ू के बर्तन करत रहनी। उनका जवाब से सुबोध के आंख चमक गई। वो कहले, का उहे तालुकदार हवे जे यक्षिणी के जेल में बंद कैले रहले? हाँ। वो कहले, का रवा हमनी के वहां ले जा सकेनी? देख, एह पत्र में कुछ बात बा जवन हमनी खातिर जानल बहुते जरूरी बा। सुबोध एगो निहोरा के संगे कहले, हाँ हाँ, हम पोबिट्रो के जानत बानी, लेकिन हम अंदर ना आइब, खाली रउआ लोग जाए, बस घर के बहरी छोड़ दे। वो कहले। दोनों जने गदगद होके चुन्नू के संगे टैक्सी लेके गुवाहाटी के पपोरी तालुकदार के घरे जाए खातिर चल गईले।